ਸ਼ਲੋਕ ਮਹਿਲਾ ਪੰਜ। ਅੰਤਰ ਚਿੰਤਾ ਨੈਣੀ ਸੁਖੀ, ਮੂਲ ਨਾ ਉਤਰੇ ਭੁੱਖ, ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਨਾਮ ਬਿਣ ਕਿਸੇ ਨਾ ਲੱਥੋ ਦੁੱਖ। ਜਿਸ ਪੁਰਸ਼ ਕੇ ਮਨ ਮੇ ਚਿੰਤਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਨੈਨੋ ਸੇ ਦੇਖਣੇ ਸੇ ਸੁਖੀ ਪ੍ਰਤੀਤ ਹੋਤਾ ਹੈ, ਉਸਕੀ ਮਾਇਆ ਕੀ ਭੁੱਖ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਮਿਟਤੀ। ਹੇ ਨਾਨਕ, ਸੱਤਿਯ ਨਾਮ ਕੇ ਅਤਿਰਿਕਤ ਕਿਸੀ ਕਾ ਭੀ ਦੁੱਖ ਦੂਰ ਨਹੀਂ ਹੋਤਾ। ਮਹਿਲਾ ਪੰਜ। ਮੁਠੜੇ ਸੇ ਸਾਥ ਜਿੰਨੀ ਸੱਚ ਨਾ ਲੱਦਿਆ, ਨਾਨਕ ਸੇ ਸਾਵਾਸ ਜਿੰਨੀ ਗੁਰਮਿਲ ਇੱਕ ਪਛਾਣਿਆ। ਉਨ ਜੀਵ ਵਿਆਪਾਰੀਓ ਕੇ ਸਮੂਹ ਲੁੱਟ ਗਏ, ਮਾਨੋ ਜਿਨ੍ਹੋਂਨੇ ਈਸ਼ਵਰ ਕਾ ਨਾਮ ਰੂਪੀ ਸੌਦਾ ਨਹੀਂ ਲਾਦਾ। ਪਰੰਤੂ ਹੇ ਨਾਨਕ, ਜਿਨ੍ਹੋਂਨੇ ਗੁਰੂ ਕੋ ਮਿਲਕਰ ਈਸ਼ਵਰ ਕੋ ਪਹਿਚਾਨ ਲਿਆ ਹੈ, ਉਨਕੋ ਸ਼ੁਭ ਕਾਮਨਾਏ ਮਿਲਤੀ ਹੈ। ਪੌੜੀ ਜਿੱਥੇ ਬੈਸਨ ਸਾਧ ਜਨ, ਸੋ ਥਾਨ ਸੁਹਾਂਦਾ ਉਹ ਸੇਵਣ ਸਮਰੱਥ ਆਪਣਾ, ਬਿਣ ਸੇ ਸਭ ਮੰਦਾ। ਪਤੀਤ ਉਧਾਰਣ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਸੰਤ ਵੇਦ ਕਹਿੰਦਾ ਭਕਤ ਵਛਲ ਤੇਰਾ ਵਿਰਧ ਹੈ, ਜੁਗ ਜੁਗ ਵਰਤਦਾ। ਨਾਨਕ ਜਾਚੇ ਏਕ ਨਾਮ, ਮਨ ਤਨ ਭਾਵਦਾ। ਜਹਾਂ ਸਾਧੂ ਜਨ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੋਤੇ ਹੈ, ਵਹ ਸਥਾਨ ਅਤਿ ਸੁੰਦਰ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਐਸੇ ਵਿਅਕਤੀ ਆਪਣੇ ਸਮਰਥ ਪ੍ਰਭੂ ਕੋ ਸਮਰਣ ਕਰਤੇ ਹੈ, ਜਿਸਸੇ ਉਨਕੇ ਮਨ ਸੇ ਤਮਾਮ ਪਾਪ ਵਿਕਾਰ ਮਿਟ ਜਾਤੇ ਹੈਂ। ਹੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਤੁਮ ਪਤੀਤ ਪ੍ਰਾਣੀਓ ਕਾ ਉਦਾਰ ਕਰਨੇ ਵਾਲੇ ਹੋ, ਯਹ ਬਾਤ ਸੰਤ ਜਨ ਔਰ ਵੇਦ ਵੀ ਕਹਤੇ ਹੈਂ। ਤੇਰਾ ਵਿਰਧ ਭਕਤ ਵਸਲ ਹੈ, ਜੋ ਯੁਗੋ ਯੁਗਾਂਤਰੋਂ ਮੇਂ ਇਸਤੇਮਾਲ ਹੋਤਾ ਹੈ। ਨਾਨਕ ਇੱਕ ਤੇਰਾ ਹੀ ਨਾਮ ਮੰਗਤਾ ਹੈ, ਜੋ ਉਸਕੇ ਮਨ ਏਵਮ ਸਰੀਰ ਕੋ ਭਲਾ ਲਗਤਾ ਹੈ। ਸਲੋਕ ਮਹਿਲਾ ਪੰਜ। ਚਿੜੀ ਚੂਹਕੀ ਪਹਿ ਫੁੱਟੀ, ਬਗਣ ਬਹੁਤ ਤਰੰਗ, ਅਚਰਜ ਰੂਪ ਸੰਤਨ ਰਚੇ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਹੈ ਰੰਗ। ਜਬ ਪੋਹ ਫੂਟਤੀ ਹੈ, ਅਰਥਾਰਤ ਥੋੜਾ ਸਾ ਉਜਾਲਾ ਹੋਤਾ ਹੈ, ਤੋ ਚਿੜੀਆ ਚਹਕਤੀ ਹੈ, ਔਰ ਉਸ ਸਮੇਂ ਭਕਤੋਂ ਕੇ ਹਿਰਦੇ ਮੇਂ ਸਮਰਣ ਕੀ ਲਹਿਰੇ ਉਠਤੀ ਹੈ। ਹੇ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਸੰਤ ਜਨੋਂ ਕਾ ਈਸ਼ਵਰ ਕੇ ਨਾਮ ਮੇਂ ਪ੍ਰੇਮ ਹੋਤਾ ਹੈ, ਉਨ੍ਹੋਂਨੇ ਪੋਹ ਫੂਟਨੇ ਕੇ ਸਮੇਂ ਕੌਤੁਕਮਯ ਰੂਪ ਰਚੇ ਹੋਤੇ ਹੈ। ਮਹਿਲਾ ਪੰਜ। ਘਰ ਮੰਦਰ ਖੁਸ਼ੀਆਂ ਤਹੀ, ਜਹ ਤੂੰ ਆਵਹ ਚਿੱਤ, ਦੁਨੀਆ ਕੀਆਂ ਬੜਿਆਈਆਂ, ਨਾਨਕ ਸਭ ਕੁਮਿਤ। ਹੇ ਈਸ਼ਵਰ, ਉਨ ਘਰੋਂ ਮੰਦਿਰੋਂ ਮੇਂ ਹੀ ਹਰਸ਼ੋ ਉਲਾਸ ਹੋਤਾ ਹੈ, ਜਹਾਂ ਤੂੰ ਯਾਦ ਆਤਾ ਹੈ। ਹੇ ਨਾਨਕ, ਯਦੀ ਈਸ਼ਵਰ ਭੁੱਲ ਜਾਏ, ਤੋ ਦੁਨੀਆ ਕਾ ਤਮਾਮ ਐਸ਼ਵਰਿਆ ਵੈਭਵ ਖੋਟੇ ਮਿੱਤਰ ਸਮਾਨ ਹੈ। ਪੌੜੀ। ਹਰ ਧਨ ਸੱਚੀ ਰਾਸ ਹੈ, ਕਿੰਨੇ ਬਿਰਲੇ ਜਾਤਾਂ ਤਿਸੇ ਪ੍ਰਾਪਤ ਭਇ ਰਹਿ, ਜਿਸ ਦੇਈ ਵਿਧਾਤਾ। ਮਨ ਤਨ ਭੀਤਰ ਮੌਲੀਆ, ਹਰ ਰੰਗ ਜਨ ਰਾਤਾਂ, ਸਾਧ ਸੰਗ ਗੁਣ ਗਾਇਆ, ਸਭ ਦੁੱਖ ਹੈ ਖਾਤਾ, ਨਾਨਕ ਸੋ ਜੀਵਿਆ ਜਿਨ ਏਕ ਪਛਾਤਾ। ਹੇ ਭਾਈਓ, ਈਸ਼ਵਰ ਕਾ ਨਾਮ ਰੂਪੀ ਧਨ ਹੀ ਸੱਚੀ ਪੂੰਜੀ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਕਿਸੀ ਬਿਰਲੇ ਪੁਰਸ਼ ਨੇ ਹੀ ਇਹ ਬਾਤ ਸਮਝੀ ਹੈ। ਕੇਵਲ ਇਹ ਪੂੰਜੀ ਉਸੇ ਹੀ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਤੀ ਹੈ, ਜਿਸੇ ਵਿਧਾਤਾ ਸਵਯਮ ਪ੍ਰਦਾਨ ਕਰਤਾ ਹੈ। ਈਸ਼ਵਰ ਕਾ ਸੇਵਕ ਜਿਸੇ ਨਾਮ ਰਾਸ਼ੀ ਮਿਲਤੀ ਹੈ, ਈਸ਼ਵਰ ਕੇ ਰੰਗ ਮੇਂ ਮਗਨ ਹੋ ਜਾਤਾ ਹੈ, ਵਹਿ ਆਪਣੇ ਤਨ ਮਨ ਮੇਂ ਕਰਤਾਰਥ ਹੋ ਜਾਤਾ ਹੈ, ਸਤਸੰਗ ਮੇਂ ਵਹਿ ਭਗਵਾਨ ਜੀ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ੰਸਾ ਕਰਤਾ ਹੈ, ਔਰ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਤਮਾਮ ਦੁੱਖੋਂ ਸੇ ਮੁਕਤੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰ ਲੇਤਾ ਹੈ। ਹੇ ਨਾਨਕ, ਕੇਵਲ ਵਹੀ ਮਨੁਸ਼ਯ ਜੀਤਾ ਹੈ, ਜਿਸਨੇ ਏਕ ਈਸ਼ਵਰ ਕੋ ਪਹਿਚਾਨ ਲਿਆ ਹੈ। ਸਲੋਕ ਮਹਿਲਾ ਪੰਜ। ਖੱਖੜੀਆਂ ਸੁਹਾਵੀਆਂ, ਲੰਗੜੀਆਂ ਅੰਕ ਕੰਠ, ਬਿਰਹ ਵਿਛੋੜਾ ਧਣੀ ਸਿਉ, ਨਾਨਕ ਸਹਿਸੇ ਗੱਠ। ਆਕ ਕੇ ਫੂਲ ਤਬ ਤੱਕ ਸੁੰਦਰ ਹੈ, ਜਬ ਤੱਕ ਆਕ ਕੇ ਸਾਥ ਲਗੇ ਹੋਏ ਹੈ। ਪਰੰਤੂ ਹੇ ਨਾਨਕ,
अपने मालिक से प्रीति टूटने पर उनके हजारों टुकड़े हो जाते हैं। महला पांच, विसार दे मर गए मर भय न सकह मूल, बेमुख होए राम ते जो तस्कर ऊपर सूल। ईश्वर को भुलाने वाले प्राणी प्राण त्याग गए हैं, परंतु वे अच्छी प्रकार मर भी नहीं सके। जो राम से विमुख हुए हैं वे इस प्रकार हैं जैसे सूली पर चढ़ाई गए चोर हों। पौड़ी, सुख निधान प्रभ एक है अविनाशी सुनिया, जल थल महियल पूरिया घट घट हर भणिया। ऊंच नीच सब एक समान कीट हस्ती बणिया, मीत सखा सुत बंधि पो सब तिस दे जानिया। तुस नानक देवे जिस नाम तिन हर रंग माणिया। एक ईश्वर ही सर्व सुखों का भंडार है जो अविनाशी सुना जाता है। ईश्वर सागर पृथ्वी गगन हर जगह पर सर्व व्यापक है, वह तो कण कण में मौजूद कहा जाता है। वह ऊंचे नीचे तमाम जीवों में एक समान विद्यमान है, कीड़े से लेकर हाथी तक सभी उस ईश्वर से ही बने हैं। मित्र साथी पुत्र रिश्तेदार सभी उस ईश्वर के ही पैदा किए हुए हैं। हे नानक, जिसे ईश्वर अपनी प्रसन्नता द्वारा अपना नाम प्रदान करता है वह उसकी प्रीति का आनंद प्राप्त करता है। श्लोक महला पांच, जिन्ना सांस गिरास ना बिसरे हर नामा मन मंत, धन से नानका पूर्ण सोई संत। हे नानक, जिन लोगों को श्वास लेते एवं खाते समय कभी भी ईश्वर नहीं भूलता, जिनके हृदय में हरि नाम रूपी मंत्र है ऐसे व्यक्ति ही भाग्यवान हैं और वही पूर्ण संत हैं। महला पांच, अठे पहर भौंदा फिरे खावण सदड़े सूल, दोजक पौंदा क्यों रहे जा चित ना होई रसूल। जो व्यक्ति खाने के दुख में दिन रात भटकता फिरता है ऐसा व्यक्ति नरक में पड़ने से किस तरह बच सकता है। यदि वह अपने हृदय में गुरु पैगंबर के माध्यम से ईश्वर को ही समरण नहीं करता। पौड़ी, तिससे सरे वह प्राणियों हो जिस दे नाउ पल्ले, इत्थे रह सुहेलिया अग्गे नाल चले, घर बंद है सच धर्म का गड थम अहले। ओट लह नारायणे दीन दुनिया छले, नानक पकड़े चरण हर तिस दरगह मल्ले। हे प्राणियों, उस गुरु की सेवा करो जिसके पास ईश्वर का नाम है, इस तरह तुम इह लोक में सुख पूर्वक रहोगे तथा परलोक में भी नाम तुम्हारे साथ जाएगा। सत्य धर्म का अटल स्तंभ स्थापित करके भक्ति का घर बनाओ, उस नारायण जी की ओट लो जो दीन एवं दुनिया को सहारा देता है। हे नानक, जिस प्राणी ने ईश्वर के चरण पकड़े हैं वह उसके दरबार को हमेशा के लिए प्राप्त कर लेता है। श्लोक महला पांच, जाचक मंगे दान देह प्यारिया, देवण हार दतार मैं नित चितारिया। निकुट न जा मूल अतुल भंडारिया, नानक शब्द अपार तिन सब किछ सारिया। हे मेरे प्रियतम, मैं भिखारी दान मांगता हूँ मुझे भीख दे, देन देने वाले दाता मैं तुझे हमेशा याद करता हूँ। हे प्रभु, तेरा खजाना अपरंपार व अतुलनीय है जो कभी समाप्त नहीं होता। हे नानक, शब्द अपार है, इस शब्द ने मेरा प्रत्येक कार्य सवार दिया है। महला पांच, सिख है शब्द प्यारियो हो जन्म मरण की टेक, मुख उज्जल सदा सुखी नानक सिमरत एक। हे प्रिय सज्जनों, शब्द की साधना करो
चूंकि यह जीवन एवं मृत्यु दोनों का सहारा है, हे नानक, एक ईश्वर को याद करने से मुख उज्जवल हो जाते हैं और सदैव सुख उपलब्ध होता है।